नाज़रीन अहम ख़बर अवांखे ॿुधाए रहिया आहियूं। ठटे मां जिथे ॻोठ कादिर कातियार में प्लाट जे तकरार तां मामे पंहिंजे भाणेजे खे क़त्ल करे छॾियो आहे। पुलिस वाक़िए वारे हंधि पहुची जवाबदार नजफ अली उर्फ नजू खे गिरफ़्तार करे वरितो आहे। अफ़सोसनाक ख़बर अवांखे ॿुधाए रहिया आहियूं। ठटे मां जिथे ॻोठ कादिर कातियार में प्लाट जे तकरार तां झेड़ो थी पियो, जंहिं दौरान मामे पंहिंजे भाणेजे खे क़त्ल करे छॾियो आहे। पुलिस वाक़िए वारे हंधि पहुची जवाबदार नजफ अली उर्फ नजू खे गिरफ़्तार करे वरितो आहे। तफ़सील मालूम कंदासीं। असां सां लाइन ते मौजूद आहे आवाज़ न्यूज़ जो रिपोर्टर रशीद जाखरो। जी रशीद, वधीक छा तफ़सील आहिनि, अपडेट कजो। हाँ जी, मुझे लगे मामे पिला जे तकरार तां रिपीटर जा फायर करे नौजवान भाणीजे के कत्ल करे छॾियो आहे। मुझे लगे ॻोठ कादिर कातियार में पिलाट जे मुसलसल तकरार तां नजब अली कातियार रिपीटर जा फायर करे सदन नौजवान भाणीजे 30 वरियनि जे मोहम्मद वलद सलीम कातियार के कत्ल करे छॾियो आहे। पुलिस पहुची जवाबदार नजब अली उर्फ नजूअ खे गिरफ़्तार करे वरितो आहे। मक़तूल नौजवान मोहम्मद कातियार जो लाश पोस्टमार्टम लाइ सिविल हॉस्पिटल मकली मुंतक़िल कयो वियो आहे। ॻोठ में मामे हथां भाणीजे जे कत्ल वाक़िए बाद घर में कोराम ऐं छिकदाण वारी सूरत बरक़रार आहे। जी ठीक है रशीद, वरी मेहरबानी अवां जी अपडेट करण लाइ।